डर लागत हे संगवारी हो, गैस खतम मत हो जाए, तो दूसरा सिलेंडर नहीं हमन करा। फुग्गा हर और डबल साइडर टेप ला मैं खोज के लात हूँ। देखो। हम लोग गर्मी में कड़ी मेहनत कर रहे हैं, बहुत ज़्यादा मेहनत। बुला ले ना, जी। Video, video. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मुकेश किरण सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन के एनिवर्सरी हरे संगवारी हो, शादी के सालगिरह हरे। तो संगवारी हो, हमन के शादी ल हो गए 2 साल, राइट, आज 2 साल हो गए संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला ना सोनू से मिलवात हूँ, ठीक है? तो संगवारी हो, तो मिलो सोनू से। हाय संगवारी हो। Happy anniversary baby. Happy anniversary जानू। तो चलो, कै साल हो गए बता हमन के शादी ला? बता ना। तो संगवारी हो, उनके शादी ला ना राइट 2 साल हो गए। तो कैसे लागत है? हमरा तो बढ़िया लागत है गा। हाँ, और मतलब करके बढ़िया लागत है लगा। हमन रोज रोज लड़ाई करथे संगवारी, नहीं हमारा। तो कभी लड़ाई नहीं। आज बस छोड़े है बोला। चुप है आज। कोई लड़ाई नहीं करो संगवारी हो, कैसे मैं मजाक कर रहे थे। और संगवारी हमन तो लड़ाई बढ़िया है संगवारी हो। हमन लड़ाई होबे नहीं करे। हाँ। ना बाबू? तो चलो संगवारी हो, मैं कुछ कुछ अभी तैयारी करत हूँ, आप मन ला दिखात हूँ। साड़ी निकाले हूँ दो ठा, काला पहना, काला पहना करके ला पूछा तो बतात नहीं। चलो मैं आप मन ला भी दिखात हूँ, ठीक है? तो देख सकत हो संगवारी हो, ये देखो, ये वाला साड़ी ला निकाले हूँ, एला एक बार भी नहीं पहने हूँ अभी तक। ये शादी से पहले सोनू मोला गिफ्ट करे रहिस हे। और ये भी संगवारी हो, एला मैं पहन चुके हूँ, लेकिन यह सोनू के शर्ट में ये वाला मैचिंग आथे, ये साड़ी पिंक वाला ह। एदे पिंक के चूड़ी भी निकाले हूँ संगवारी हो, और एकर मैचिंग चूड़ी यहाँ पे रखा है, ये दे। तो बता जी, काला पहना फाइनल? ये दे संगवारी, पूछ बता ना, कोई सा भी बोलथे। तो चलो संगवारी, मैं थोड़ी देर में मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, पिंक वाला ला फाइनल करिस हे सोनू ह, तो पिंक वाला ला साड़ी ला पहनहूँ मैं ह। और संगवारी हो, सब तैयारी करके रखूँ, सामान मन ला निकाल के, फिर एती ओती रखाए थे ना, तो मिले नहीं है टाइम पे, इसलिए ना सब सामान ला मैं निकाल के रखूँ यहाँ पे। चलो आप मन ला मैं दिखात हूँ। और संगवारी हो, मतलब ना बस नेहा मन ही बस केक कट करबो संगवारी हो, ओतना धूमधाम से वाला नहीं मनाथन। और पिछले बार तो संगवारी हो गाँव गे रहेन हमन ह एनिवर्सरी में, तो गाँव में मनाए रहे हमन। तो इस बार संगवारी हो हमीच मन हन, तो सोनू और मैं, तो बस नेहा मन ही संगवारी हो, सोनू के फ्रेंड मन ही। तो चलो संगवारी हो, का बोलथे, बने रहो आप मन कंटिन्यू और पूरा व्लॉग ला देखो। तो संगवारी हो देखो, चूड़ी ला ना सेट करके रखे हूँ, ये देखो। तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, ठीक है। और मोर पास संगवारी हो ये साड़ी के मैचिंग कान के नहीं है, तो ये वाला कान के निकाले हूँ, ला पहनहूँ करके अच्छा दिखिए। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ना। संगवारी हो, पता है, मैं ना एनिवर्सरी के दिन पहनहूँ करके ना एक नेकलेस मंगवाए रहे हूँ मीशो से, वो है ना अभी जस्ट आइस हे संगवारी हो। तो कैसे है, चलो आप मन ला मैं खोल के दिखात हूँ, ठीक है। तो संगवारी हो, दिखात हूँ मैं आप मन ला कैसे पार्सल जस्ट दिन निकाले हूँ झिल्ली से, तुरंत आइस हे। और बहुत ज़्यादा गर्मी लगत संगवारी हो, पंखा बंद कर दो ना, आवाज़ नहीं आए करके। ठीक ठाक रही ना तो पहनहूँ आज। संगवारी हो, दिखी में तो एक नंबर दिखत हे, दे देख सकत हो, व्हाइट मोती वाला हरे। वाव, बहुत सुंदर है संगवारी, बहुत सुंदर, बहुत बहुत एक नंबर। देखो, कैसे लगत हे बताहू आप मन, कमेंट कर दू। तो संगवारी हो, ये साड़ी मस्त मैचिंग आ जाही, ला पहनहूँ। वाह, दिल खुश हो गई। और संगवारी हो, एमा ना छोटे छोटे ना इयररिंग्स भी आए हे। संगवारी हो, एकर ना क्वालिटी जबरदस्त है, एक नंबर, एकदम हल्का है, एकदम हल्का, एकदम हल्का है संगवारी हो, बहुत सुंदर है। चलो, तो संगवारी हो, अभी खाना पीना के तैयारी करत हों मैं हा। 5 बज चुके हे, कुछ कुछ तैयारी करूँ संगवारी हो, ओकर बाद ना मिलथों मैं आप मन से, ठीक है। बहुत ज़्यादा गर्मी संगवारी हो आज। चलो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, सोनू हा आ चुके हे ए दे, और यहाँ पे डेकोरेशन के तैयारी करत हे संगवारी हो। यहाँ पर ला सजाबो ना बाबू, बहुत गर्मी लगत संगवारी हो, पंखा बंद करके काम करत हे। देखबे सोनू, फूटी मत, पंखा बंद कर। तो संगवारी हो, एती मैं खाना पीना भी बनाए के शुरू कर डाले हों। ये दे, ए बाबा, मोर तो काम धाम कैसे कैसे होवत हे। ये दे, ये दे, ये दे। तो संगवारी हो, मैं ना मछली बनात हों यहाँ पे, सोनू के फेवरेट है संगवारी हो मछली हर। और एती मैं थोड़ा सा खीर भी बनात हों संगवारी हो। और यहाँ पे का बोलथे, कट करके रखे हों, यहाँ पे नारियल भी रखे हों। और एती संगवारी हो मछली के खादा, और एती ये दे मसाला मन के तैयारी। तो चलो आप मन बने रहो संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, मोर सोनू के स्ट्रगल ला देखो, एकर से फुग्गा नहीं फुलात हे। पंखा बंद कर दे। आज बहुत ज़्यादा गर्मी है सोनू, बहुत गर्मी है संगवारी हो। मौसम दिखात हों आप मन ला मैं आज के। बाबा सोनू, ती आग लग गई जी। संगवारी देखो, उधर आग लगे हवे, उधर धुआं निकलत हे, बहुत ज़्यादा काला काला धुआं, कि आग जलाए होही कोई। उधर देखो संगवारी हो, संगवारी हो, का बोलथे, देखो, फास्ट फूल गे फुग्गा हर, और डबल साइडर टेप ला मैं खोज के लात हूँ, ठीक है। ये हरे टेप ना, ये बलून ग्लू है, लाइट ला, वो केक में लगाएंगे ना। तो संगवारी हो, देखो, डेकोरेशन के प्रक्रिया चलत हवे। ये दे नेहा भी आ चुके हे दे, और एकरा ला सजा चुकी हूँ संगवारी हो। तो आप लोग देख सकते हैं, हम लोग गर्मी में कड़ी मेहनत कर रहे हैं, बहुत ज़्यादा मेहनत। गर्मी सही में बहुत है आज। अब मोर एती के प्रोसेस करते, नमक लगे जी। तो संगवारी हो, एती दे मछली तलात हे, और डर लागत हे संगवारी हो, गैस खत्म मत हो जाए, तो दूसरा सिलेंडर नहीं हमन करा। चलो, आप मन बने रहो कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, रेडी हो चुकी हूँ मैं। कैसे लगत हो बताओ आप मन। एती दे रेडी हो चुकी हूँ। नेहा भी हो गई है। इधर सोनू मैचिंग मैचिंग देखो, कैसे दिखा सोनू? एती डेकोरेशन भी हो चुके हैं, देखो, हैप्पी एनिवर्सरी वाला। तो चलो संगवारी, बने रहो। वीडियो है, वीडियो। हाँ। Happy anniversary to you. अच्छा से इसका फोटो ले दो, मस्त ऐसे जितना वीडियो बना रहे हैं। Happy anniversary. Happy anniversary, both of you. Plate में आते हैं, वो वाला। क्रीम खा लो, केक खाओगे? प्लेट में क्रीम में पैसा। इधर बनाना। हाँ, हाँ, हाँ। ऐसे बनाना। खा तो दो, खा लो। हैप्पी एनिवर्सरी भाई। रुको, रुको। पहले तो वहाँ गिटार बंद कर दो। Happy anniversary. Happy anniversary भाई। तो आ गया, आ गया, आ गया, आ गया। बस, बस, बस। यहाँ तो हो गया ना। दे। मोर मोबाइल कहाँ है? नहीं देखे मैं काकरो मोबाइल ला। तो वो बुला ले ना, वो। स्वामी जी। अरे, दोनों झन ला आए ना का? गाना सुन। क्या कहा? देखे भाई, गीत चल, है ना, बता रहे। समय के साथ चलो, समय आपके साथ चलेगा। अरे वाह। तो अच्छा टाइम आने वाला है मतलब। हाँ। इसीलिए तो दिए हैं। इधर से खुलेगा? आप लोग का समय बहुत अच्छा रहा है। एक टेप लगी। टेप लगी। सेम कलर हो। कलर मैच कर रहा है। ठीक है, अच्छा लगा। Thank you. इधर देखो, इधर देखो। आएगा, जरूर आएगा। इधर देखो, इधर देखो ना, दोनों जन उसको पकड़ के। एक मिनट दिखाइए मेरे को, ऑन करने दीजिए उसको। तो संगवारी हो, एनिवर्सरी सेलिब्रेट कर चुके हन हमन ह, खाना वाना भी खा डले हन। और संगवारी हो, और ये देखो, हन। कैसे लगे बाबू? तोला कैसे लगे, मैं बता पा। और अभी तक संगवारी हो, सोनू ने का बोलथे, खीर के टेस्ट नहीं करे हो, खीर एकदम यम्मी बने हे बोली सबके सब ह। और मैं तो खाए हूँ भैया, सोनू बस अभी टेस्ट नहीं करे। और संगवारी हो, मैं ना अगर मछली मटन खा रहा था दिन में, नहीं खावा, मैं सुबह टेस्ट कर। और थोड़ा सा बस बचे संगवारी, फिर खत्म हो चुके, तो सोनू बर रख दे थोड़ा सा मैं, हाँ। और मैं ना संगवारी हो केक नहीं खाए हूँ अभी तक, तो केक खाऊँ छोटे से। तो चलो संगवारी हो, बस आज के व्लॉग में इतना ही। आप मन ला व्लॉग पसंद आइस होही तब मस्त लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और हमन जाथन, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।